तहरा मोहब्बत में ये जिंदगी खराब हो, ये तहरा मोहब्बत में जिंदगी खराब हो गई। हीरोइन सैया हो हीरोइन सैया हो हीरोइन सैया हो। हमरा मुखिया बानी, पैक्स अध्यक्ष बानी, कोऑपरेटिव के मैनेजर बानी, चेयरमैन बानी। हमरा नीरज भैया कोर से, बड़े भाई लोग कोर से बहुत बहुत एह धरती पर गीत संगीत में रोजे होला, बाकी लयदार आरा हो, छपरा हो, बलिया हो, गोपालगंज हो, रोहतास भी हो, कहाँ देवरिया गाँव एकरा बगले में काराकाट जोड़े जाइब रात भर दिन गावते रहो बनी। पिताजी से पूछने की कितना पैसा मिलो रहे रात में पापा कहता रहे कि बबू मिला जुला के 465 बढ़िया तो बा। आज देवरिया में आज सम्मान भी माला माल। पवन सिंह के पहले के गीत आज सनावत कहा बा, हम पसंद करत रही अब ना करी गीत उनका के कर सकत नहीं, बाकी गीत ना तड़प जिया हमार रहिया अरे का कहिए सखी पियला हीरोइन